जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी व्लॉग म। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? सब बने बने हो नहीं? मैं तो सब बढ़िया हवे संगवारी हो। त चलो संगवारी हो, करथन व्लॉग के शुरुआत। त संगवारी हो, आज हरे कृष्ण जन्माष्टमी। त आप जम्मो संगवारी मन ला कृष्ण जन्माष्टमी के गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामनाएं संगवारी हो। त अभी हमर घर हो चुके हे, पूजा के तैयारी करत हवे। और त चलो आप मन ला दिखात हो, अभी आठे करी ह बनात हे, तेला दिखात हो आप मन ला। चलो बने रहो। यहाँ कशिश ह जय श्री कृष्ण के लिखत हवे, त देख सकथो आप मन ह। देखो, पहिली से अउ हो रहिस हवे, त ओकरे ऊपर में अउ लगावत हवे। अब मैं हाथ के बताहूँ ना, अब ओला भी मोटा करना, एक ठन मोटा, एक ठो पतला दिखा। अब पैर के ला, हाँ, वइसने वइसने बस पैर के ल कर। अब हाथ के ल अइसे नीचे नीचे करबे। ठीक है। बस अइसने अइसने बना। और ये में डंडा खड़ा है का? रुक रुक, ऐसे रुक रुक, 2 मिनट। ऐसे ऐसे डंडा खड़ा कर, ऐसे, हाँ। अरे, पूरा ऐसे। ऐसे? हाँ, ऐसे खींच, हाँ, हाँ, खींच। एक ठो पूरा बता देता हूँ, ऐसे ऐसे कर लियो। अब फिर सिर बना, सिर बने नहीं? हाँ, गोला गोला कर। बन गई। चिपका के, चिपका के, चिपका के लिखा रे। हाँ, चिपका के बनाना है। हाँ, चिपका के बनाना है। ले। हाँ, ले कर, ले कर। वो है खींच। डंडा खींच, हाँ। हाँ, पीछे। बस, बस। हो गया। अब बोला छोटे छोटे माटी एक बहन। देख सकथो, हमर आठे कन्हैया बन चुके हवे। आप मन घर कोन कोन बनाए हो आठे कन्हैया, तेला कमेंट करके जरूर बताओ। हमर घर एदे कशिश ह बनावत हवे, देख सकथो आप मन। कैसे लगत हे आप मन कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। जय श्री कृष्ण, राधे राधे। चलो संगवारी हो, मिलथन आप में आगे तैयारी के साथ। तो आप मन ह देख सकथो, कशिश ह फूलबत्ती बनात हे अभी। ये दे, आप मन देख सकथो, ये दे पूरा तैयारी चलत हे। लड्डू, दूध, दही, तुलसी पत्ता, खीरा, ओती पानी रखा हे और कृष्ण भगवान के कपड़ा, नारियल और ये दे, और एक लोटा जल। तभी बनात हे फूलबत्ती, पूरा तैयारी करत हे और आसन सज चुके हवे संगवारी हो, आप मन ह देख सकथो। ओ दे हमर आठे कन्हैया भी बन चुके हवे और ये दे, नहीं, घी म कर ना, घी म कर। तो संगवारी हो देख सकथो। चलो संगवारी हो, आगे बने रहो। देख सकथो, श्री कृष्ण भगवान के आसन रखावत हवे। हो चुके हवे। फूल वूल सजा के पूरा तैयारी हो। नया नया लागी का ये मन ह? ये मन नया नया लागी। नहीं लागे कि तन में नहीं लागे। अब कृष्ण भगवान ला नहलाबो संगवारी हो, देख सकथो। कपड़ा उपड़ा मन कर ला। सब तैयारी हो चुके हे। अब कृष्ण भगवान के स्नान के बेरा हेवे, त आप मन देख सकथो। कृष्ण भगवान मन नहाए बर बैठे हवे। त चलो दिखाथन आप मन ला। ओमे तो नोनी मत बोल भाई, खा लेंगे। नींबू डालते हैं दही में। देख सकथो। चल, बस हो गई। ओकर बाद में गंगा जल भी। अच्छा, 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 अच्छा। हल्का गंगा जल। संगवारी हो, ये गंगा जल में स्नान करवा। अब दूध, दही, मंदरा सब नहा ले हवे। अब ये दे बस, अब ओकर वस्त्र ल पहिनाही। आप मन देख सकथो कितना सुंदर दिखत हे, पिंक कलर के हवे, मुकुट, मोर, पंख सब कुछ हवे। अब देखो, अब पहिनाही। ये दे, और तैयारी पूरा हो चुके हवे। ये दे, अब श्रृंगार करत हे कृष्ण भगवान के, आप मन देख सकथो। ये दे, हमारा लिटिल कान्हा। देखो, हो, आप मन देख सकत हो, हमर कान्हा ला ओकर आसन में बैठावत हवे, स्थापना करत हवे। हाँ ना, रख तहन मढ़ावे। रख दे पहले अच्छा से। मतलब हटा दे, मतलब फल वगैरह मतलब हटा दे। बने से रख दे। अंदर बैठा, हाथ उठाए, ढील लगा, उठा ले। ओला बाद में ही कर ले। ओकर मुकुट ला दे बने से। पीछू कोती चपक गया था, पीछू कोती, पीछू कोती ओकर ड्रेस ला। नहीं हो, कुछ नहीं हो। हाँ, ठीक है। हो गए, हो गए, ठीक है, ठीक है, रखा। ऊपर मन में फूल माला तक सजा देना। संगवारी हो, देख सकत हो, कृष्ण भगवान की स्थापना हो चुकी है। ऊपर, ऊपर वो देंगे, ऊपर। पूरा। हो, देख सकत हो, सब घूम लेवत हवे। लाइन से सबके सब दिन। खड़े हैं। कलश में त संगवारी हो, यहाँ करत हवे मोर बड़े वाली बहन और छोटे वाली बहन पूजा। तो कलश स्थापना कर चुके हे संगवारी हो, ओकर बाद करत हे कान्हा जी के पूजा। तो ओमा फूल पान, चंदन, टीका चंदन करत रहिस हवे। त दोनों झन ह और पूजा पाठ करत रहिस संगवारी हो। और हमर में मम्मी पापा चारों झन ऊपर में खड़े रहे, मैं तो वीडियो शूट करत रहे हूँ और मैं पूजा करत रहिस संगवारी हो। त देखो, चलो आगे अपन घी डाल तो माँ, दिया म घी डाल तो। अरे हमर कृष्ण, त संगवारी हो, देख सकथो हमर कृष्ण भगवान आवत हेवे, ए दे हमर नानचुन पुच्चू, आ हमर राधा रानी सो हवे। हाँ, एकदम गोलू मोलू। ये देख सकथो संगवारी हो, हमर कृष्ण भगवान आ गए। संगवारी हो, अभी हमन कृष्ण भगवान ला प्रसाद चढ़ावत हवन। देख सकथो आप। अच्छा, ओकर बाद लड्डू लेके करवा ली। और कृष्ण भगवान के का के लड्डू हरे वो? मगज के लड्डू। ओकर बाद में ओला ले, हो गया ना सब चीज? ओला, नारियल। ओला ले। फूल देवत संगवारी। हाँ, वही तो बोलत हों, डालो कि। कब से तो बोलत हों, डालो, डालो। तरफ तक ये तो हाथ होना चाहिए, जलना चाहिए। तो आप मन देख सकते हो, हमर नानचुन कान्हा, हमर छोटे कृष्ण। देखो, हाय कर दो बेटा, हाय कर दो, हाय कर दो, हाय। तो नहीं कह रहे ना, उसने। और राधे राधे कर दो, राधे राधे, राधे राधे। कैसे करते हो राधे राधे? राधे राधे करो बेटा। अरे उसको नहीं खिलाना, राधे राधे करो पहले। राधे राधे करो तो, राधे राधे। त संगवारी हो, हमर बाबू ल पता हवे, राधे राधे और राम राम, राम राम कर दो, राम राम कर दो, राम राम करो। हाँ, राधे राधे। हमर नानचुन कान्हा बचपन में जैसने दिखत रहिस संगवारी हो, सेम टू सेम अभी भी दिखत हे, गोलू मोलू से। जय। और बोलो जय। चलो। जग देवत हवे। काली बार हांडी फोड़बे नहीं रे। और हमर, ए दे हमर नानचुन कान्हा। बाबू इधर देखो तो। आदि, आदि। बाल इतने बाल को दे। राधे राधे बोलो, राधे राधे। सबको बाल करो। और तू पूजा नहीं करा है अपना? देख सकते हो, हमर राधा रानी रेडी हो चुके हवे। ए रे, कितना सुंदर दिखत ना, नानचुन हे। अगर मुकुट बस बाचे, संगवारी पहिना के हमर कृष्ण रेडी हवे ओडहन। त चलो, ये पिसाखा लेना। देखो, हमर कृष्ण भगवान घलो रेडी, हमर राधा रानी घलो रेडी हवे। ये ठीक है, चावल पूजा करे, दूसरे टाइम के बाद आ जाओ। बाबू, मम्मी पूजा करते हैं, सब देख सकते हो। और ये भी हमर राधा रानी रेडी है, एकदम टनाटन रेडी होके। क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। मात पिता तुम मेरे, शरण कहूँ मैं किसकी, स्वामी शरण कहूँ मैं किसकी। और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, बात करूँ मैं किसकी। ओम जय जगदीश हरे। जो ध्यावे फल पावे, दुख बिनसे मन का। स्वामी दुख बिनसे मन का। सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। तुम पूरन परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम पालन करता। मैं सेवक तुम स्वामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो भरता। ओम जय जगदीश हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विधि मिलूं दया मैं, किस विधि मिलूं दया मैं, तुमको मैं कुमति। ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुख हरता, तुम रक्षक मेरे, स्वामी तुम रक्षक मेरे। करुण हस्त बढ़ाओ, करुण हस्त बढ़ाओ, द्वार पड़ा तेरे। ओम जय जगदीश हरे। भय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी पाप हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, श्रद्धा भक्ति बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। बोलो कृष्ण भगवान की जय। जय। कपूर, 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 कपूर डाले हो? तो चलो स्टार्ट। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि, भवम भवानी तं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोलो कृष्ण भगवान की जय, बोलो लड्डू गोपाल की जय। आरती करो, तीन बार राउंड लो, तीन बार घूमो। बाबू तू भी घूम, घूम बेटा। बॉल बॉल कर रहे हैं हमार राधा रानी। नीनी, ओ नीनी, ओ नीनी, नीनी। उही में खोज ना, उही में। देखो, कान्हा हमर कृष्ण भगवान ला झूला झुलात हवे, वो झुलात हवे रोज। पूजा पाठ होगे संगवारी हो। अभी हमर मन के एदे कान्हा कृष्ण राधा पूजा करबो। आप मन देख सकथो, हमर कान्हा भगवान एती आके रेडी हो चुके हे। देख सकथो, हमर घर नान नान एदे हमर मन के कृष्णा राधा के पूजा करत हावे। आप मन देख सकथो, ये दे। पूजा पाठ चलत हे। तो कृष्ण राधा, आप लोग कैसे हो? निन्नी, हमर राधा रानी कितना सुंदर दिखत हवे। देखो आप मन। ज्यादा मत आइए, परेशान मत करिए। इतना सब लोग, हम लोग छोटे से लगाओ, मत करो, सामने वामने मत कर, फिर वो रोही हो। कान्हा कृष्ण राधा दूध पिलाथे, फुल दूध पियत भाई हमर राधा रानी। मस्त दूध पीसे। अइसने धरे रहू, सब झन खड़े रहन, मस्त फोटो खींचत। देख सकते हो। ते मन रियल कृष्ण राधा है। और चोर मन। कृष्ण कन्हैया, राधा रानी और मैया। अभी पूजा पाठ चलत हे, दोनों डहान ले भाभी पूजा करत हे। देखो, तो जे हमन ह कृष्ण भगवान ला नहलाए रहे हन, वो पानी पूरा घर में छितवात हन, पूरा अभी रूम में छितत हे, फिर पूरा बाकी पूरा घर में छितही, आप मन देख सकत हो। ये दे। चलो, बने रहो। मोर आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। और मोर पास वीडियो पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दू। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो। और आप मन घर कैसे कैसे कृष्ण जन्माष्टमी के उत्सव मना हव और कमेंट करके जरूर बताहू आप मन हा। हमर घर तो ऐसने मतलब हमर घर दोनों झन लइका मन ला हमर राधा कृष्ण बनाए रहे, ओकर भी पूजा करे संगवारी हो, आप मन देखे ही हव। त चलो संगवारी हो, मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।